भाई सब ध्यान दिया जाओ। गीत गौने के दूसरे का चरण में फिर आप सबके चरण छू के बालक की तरफ से भोला की तरफ से बार बार नमन हार्दिक अभिनंदन बा। गीत संगीत के माध्यम से कोनो प्रकार के कमी बुझाए हेलो हेमे तनी हम प्रणाम करो तनी जा। अब हमने के दूने बेआजी लोग के सुमेरन वंदना समाप्त भइल। बहुत ही सुंदर गौनिहार कलाकार हमने के गार्जियन गुरु समान हमारा जमदार छत्रा जी की तरफ से 51 रुपए के पुरस्कार बा। हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। गंगा माई से कामना रही हे माई हमारा छत्रा जी के पद प्रतिष्ठा दोनों बनल रहो। गुरुगत लड़का के पास्ता धारी सुनने वाली सुमरन में समय दिया रहा। खैर कोनो बात नहीं के सुमिरन हो कोई बात ना संहारे में 1.5 घंटा लागल है। हम तो बात गौ नहीं हुई जब देखाई के बा। हम तो कहीं भोरड़िए गांव से कहा हमनी के जी में पहले चाचा जी कि एक बार पराती गावे के मिली खरे था। तो चली अब हमनी के गीत संगीत में लगा जाओ। समय दिया बा हमनी के 35 मिनट ना जी। तोहरा लीची के हो लगा भाव बा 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 तोहरा लीची के हो भाव बा तोहरा लीची के हो तोहरा लीची के हो क्या कोरोना करे बहुत लगा के रख दे बारो में हर बौगा बना कोरोना करे बहुत लगा के रख दे बारो में हर बौगा बना कौन खुदी अब को बजी अरे को बजी अरे को बजी हम लोग के कबिया बजे हम लोग के कबिया बजे हम लोग के कबिया बजे हम दिलों के कबिया बजे कोरोना करे बहुत लगा रख ले बारो में हर बौगा बना कोरोना करे बहुत लगा के रख ले बारो में हर बौगा बना
जोरे मरद न हो जाए